पेट्रोल 13 रुपए फी लीटर महंगा होने का इम्कान, डीजल 14 रुपए फी लीटर महंगा हो सकता है। ज़राए का कहना है वजीर आजम पेट्रोलियम मसनूआत की कीमतों से मुतालिक हतमी मंजूरी देंगे। वजीर पेट्रोलियम डिवीजन आज रात नई कीमतों का ऐलान करेगी। फितना खवारिज के दहशत गर्दों के खिलाफ घेरा तंग, पाक फौज, FC और बलूचिस्तान पुलिस का ऑपरेशन शाबान। सिक्योरिटी जराए ने बताया 24 घंटे में मजीद 17 खारजी मारे गए। ऑपरेशन शाबान में हलाक दहशत गर्दों की तादाद 43 हो गई। दुश्वार गुजार पहाड़ी इलाकों में फितना खवारिज के खिलाफ जमीनी और फिजाई कार्रवाइयां। पहाड़ों में छुपे खारजियों को भारी हथियारों से निशाना बनाया गया। 5 जुलाई से ऑपरेशन शाबान और दीगर इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन में मजमूई तौर पर 79 दहशत गर्द मारे जा चुके। आज सुबह खुजदार जहरी में पुलिस स्टेशन पर हमला पसपा किया गया। फौज FC के दस्तों की बर्क रफ्तार कार्रवाई में 8 दहशतगर्द मारे गए। सदर मुमलिकत और वजीर आजम का ऑपरेशन शाबान की कामयाबी पर सिक्योरिटी फोर्सेस को खिराज तहसीन। वजीर आजम ने कहा दुश्वार गुजार पहाड़ी इलाकों में ऑपरेशन के लिए फोर्सेस की हिकमत अमली काबिल सताइश है। वफाकी आईनी अदालत ने कराची का नस्ला टावर गिराने के सुप्रीम कोर्ट के अहकामात वापस ले लिए। कहा कानूनी तकाजे पूरे किए बगैर इमारत गिराने के अहकामात नहीं दिए जा सकते। गैर कानूनी तामीरात के खिलाफ कार्रवाई का इख्तियार अदलिया नहीं सूबाई हुकूमत का है। सुप्रीम कोर्ट ने जेर समाअत मुकदमे से आगे बढ़कर वसी अहकामात दिए। अदालतें अपने सामने मौजूद तनाज़े तक महदूद रहें, गैर जरूरी मामलात में मुदाखलत न करें। सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी की रिपोर्ट्स की बुनियाद पर कानूनी तकाजे पूरे किए बगैर मुस्मारी के अहकामात नहीं दिए जा सकते। जस्टिस अरशद हुसैन शाह ने इजाफी नोट लिखा शहरियों के बुनियादी हुकूक और अवामी सहूलतों का तहफ़्फ़ुज़ रियासत की अव्वलीन जिम्मेदारी है। पार्कों, खेल के मैदान, ग्रीन बेल्ट, फुटपाथ, साहिल और दीगर अवामी मकामात को गैर कानूनी कब्जों और तब्दीलियों से महफूज रखा जाए। वफाकी आईनी अदालत के फैसले के बाद मुतासरीन नस्ला टावर के मकाम पर पहुंच गए। बेघर मकीन फट पड़े। कहा क्या पूरे कराची में सिर्फ एक नस्ला टावर गिराना था? इमारत टूट गई। 2021 में जवान और तवाना दिखाई देने वाले शख्स को इंतजार ने बूढ़ा कर दिया। बोले हमारे घर उजड़ गए। सदमे के बायस लोग अपनी जान से गए। अब नस्ला टावर गिराने का फैसला गलत करार दे दिया गया। ये फैसला तो हमारे जख्मों पर नमक छिड़कने जैसा है। 3 अपार्टमेंट के मालिकान ने ARY से गुफ्तगू में कहा साबिक चीफ जस्टिस ने नस्ला टावर को अना का मसला बना लिया था। मुतासरीन का नस्ला टावर दोबारा तामीर करने का मुतालबा। और KP में क्रिकेट के फरोग का मिशन। बूम बूम आफरीदी को खैबर पख्तूनख्वा चैंपियंस लीग का ब्रांड एम्बेसडर मुकर्रर कर दिया गया। लीग की ग्रैंड लॉन्चिंग तकरीब 18 जुलाई को पेशावर में होगी। साबिक और मौजूदा क्रिकेटर समेत हुकूमती शख्सियात शिरकत करेंगी। लीग के पहले एडिशन में 6 टीमें हिस्सा लेंगी। शेड्यूल का ऐलान जल्द किया जाएगा। शाहिद आफरीदी का कहना है खैबर पख्तूनख्वा की अपनी लीग होने की बेहद खुशी है, सब मिलकर इसे कामयाब बनाएं। सोना सस्ता, चांदी मामूली महंगी। फी तोला सोना 1400 रुपए कम होकर 4,32,436 रुपए का हो गया। बैनुल अक़वामी मार्केट में फी औंस सोना $14 कमी के साथ $4100 का हो गया। फी तोला चांदी 11 रुपए इजाफे के साथ 6,432 रुपए की हो गई। अमरीका ईरान हालिया कशीदगी कम करने और जौहरी मुज़ाकरात शुरू करने के लिए सालिस ममालिक सरगर्म। एक्सियोस के मुताबिक कतर, पाकिस्तान, तुर्की, मिस्र और सऊदी अरब के हुकाम ने अमरीकी और ईरानी हुकाम से मुतादिद राब्ते किए। तकनीकी सतह के मुज़ाकरात का नया दौर शुरू करने पर इत्तेफाक राय पैदा करने की कोशिश। ईरानी वज़ीर ख़ारजा अब्बास अराग़ची ने फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर से फोन पर बात की। बताया अमरीका के हमले और बयानात वफामती यादाश्त की खिलाफ वर्जी है। अमरीका ने ईरान की दरख्वास्त पर मुज़ाकरात जारी रखने पर रज़ामंदी जाहिर कर दी। सदर डोनाल्ड ट्रंप ने ट्रूथ सोशल पर लिखा इस्लामी जमहूरिया ईरान ने मुज़ाकरात जारी रखने की दरख्वास्त की।
امریکہ نے ایران کو واضح بتا دیا کہ جنگ بندی ختم ہو چکی ہے۔ نیو یارک پوسٹ سے گفتگو میں صدر ٹرمپ نے کہا، میرا نام کافی عرصے سے ایران کی ہٹ لسٹ پر ہے، ہدایات دی ہیں، مجھے قتل کیا گیا تو ایران پر غیر معمولی بمباری کی جائے گی۔ پاسداران انقلاب کا امریکہ اور اسرائیل سے آیت اللہ علی خامنہئی کی شہادت کا انتقام لینے کا اعلان۔ سربراہ IRGC بریگیڈیئر جنرل احمد وحیدی نے کہا، رہبر معظم کے قتل کو تاریخ کبھی فراموش نہیں کرے گی۔ مزاحمت کا پرچم ہرگز نہیں جھکایا جا سکتا۔ شہداء کے خون کا بدلہ اور ذمہ داروں سے حساب ضرور لیں گے۔ ایران نے شہید علی خامنہئی کی رہائش گاہ اور کمپاؤنڈ کی تباہی کی ویڈیو جاری کر دی۔ اسرائیلی اور امریکی حملوں کے بعد ہونے والی تباہی کو پہلی بار دکھایا گیا ہے۔ عمارت کے مختلف حصے منہدم اور ملبہ بکھرا ہے۔ یہی وہ مقام تھا جہاں علی خامنہئی اہم اجلاس کرتے اور عوام سے خطاب کرتے تھے۔ ایران کے مختلف شہروں میں رات گئے دھماکے۔ ایرانی میڈیا کے مطابق بندر عباس، بوشہر، جاسک، کرمانشاہ اور کونارک میں دھماکے ہوئے۔ بوشہر اور چغادک میں 6 دھماکے سنے گئے۔ کونارک میں بھی 3 دھماکوں کی اطلاعات موصول ہوئی۔ بندر عباس میں بھی دھماکے سنے گئے۔ امریکہ نے ایران کے خلاف نئے حملوں کی تردید کر دی۔ امریکی عہدیدار نے الجزیرہ کو بتایا، امریکی فوج نے ایران پر کوئی نیا حملہ نہیں کیا، نہ ہی گزشتہ چند گھنٹوں میں کوئی فضائی کارروائی کی گئی ہے۔ ایران کے شہید سپریم لیڈر آیت اللہ علی خامنہئی مشہد میں امام رضا کے روزے کے احاطے میں سپرد خاک۔ مشہد میں نماز جنازہ شہید کے بڑے بیٹے مصطفیٰ خامنہئی نے پڑھائی۔ جنازے میں ایرانی قیادت، مختلف ملکوں کے نمائندے شریک ہوئے۔ لاکھوں افراد بھی شہید رہبر معظم کو الوداع کہنے پہنچے۔ نماز جنازہ میں انتقام کے نعروں کی گونج۔ تہران سے شروع ہونے والا شہید رہبر آیت اللہ علی خامنہئی کا جلوس 5 تعزیتی تقریبات کے ساتھ مشہد میں منزل پر پہنچایا گیا۔ ایرانی میڈیا کے مطابق شہید سپریم لیڈر کی نماز جنازہ اور تدفین کے مراسم میں 4 کروڑ سے زائد افراد نے شرکت کی۔ ARY نیوز کی ٹیم نے ناظرین کو لمحہ بلمحہ باخبر رکھنے کے لیے ایران سے خصوصی کوریج کی۔ وزیر اعظم شہباز شریف سے اقوام متحدہ کے سیکرٹری جنرل کے عہدے کے امیدوار میکی سال کی ملاقات۔ عالمی امور میں اقوام متحدہ کے مرکزی کردار کے لیے پاکستان کی غیر متزلزل حمایت کا اظہار۔ وزیر اعظم کا کہنا تھا، اقوام متحدہ کی قیادت عالمی امن و سلامتی، ترقی اور انسانی حقوق کے لیے مؤثر کردار ادا کرے گی۔ میکی سال نے اقوام متحدہ کے لیے پاکستان کے دیرینہ اور گراں قدر خدمات کو سراہا۔ وزیر اعظم سے اقوام متحدہ کے سیکرٹری جنرل کی امیدوار ریبیکا گرینسپین کی بھی ملاقات۔ ریبیکا گرینسپین نے علاقائی امن کے لیے پاکستان کی کوششوں کو سراہا۔ پشاور سے بھی غیر قانونی مقیم افغان نکالنے کا فیصلہ۔ افغان شہریوں کے ویزا اوور سٹے کیسز پر کارروائی ہوئی۔ ضلع انتظامیہ نے پولیس اور انتظامی افسران کو مراسلہ ارسال کر دیا۔ کرک اور کوہاٹ پولیس کی خٹک ڈیم کرک کوہاٹ بارڈر کے علاقے میں مشترکہ کارروائی۔ پولیس اہلکاروں کے قتل میں ملوث 4 دہشت گرد ہلاک۔ وزیر داخلہ محسن نقوی کی دہشت گردوں کے خلاف کامیاب آپریشن پر خیبر پختونخوا پولیس کی ستائش۔ پیشہ ورانہ مہارت کو سراہا، کہا KP پولیس نے پھر بھارتی اسپانسر دہشت گردوں کے مذموم عزائم کو ناکام بنایا۔ دہشت گردی کے ناسور کو جڑ سے اکھاڑ پھینکنے کے لیے فورسز پرعزم ہیں۔ ملک کے اندر سیاسی استحکام کے لیے ڈائیلاگ کی ضرورت ہے۔ سابق وفاقی وزیر فواد چودھری کہتے ہیں، نیشنل ڈائیلاگ کمیٹی نے کوٹ لکھپت میں 80 رہنماؤں سے ملاقات کی۔ PTI کے 80 رہنماؤں کا موقف ہے، آگے بڑھنے کا راستہ مذاکرات ہیں۔ بات چیت سے سیاسی کشیدگی کم اور قیدیوں کی رہائی ممکن بنائی جا سکے گی۔ فواد چودھری کے مطابق شاہ محمود قریشی نے فیلڈ مارشل کی بین الاقوامی ڈپلومیسی کے لیے کردار کو سراہا۔ بڑھتی ہوئی کاربن ڈائی آکسائیڈ انسانی زندگی کے لیے بڑا خطرہ ہے۔ کنکریٹ کے جنگل میں اربن فارسٹ آکسیجن کی فیکٹری ہے۔ وزیر برائے موسمیاتی تبدیلی مصدق ملک کی کراچی میں اربن فارسٹ کے دورے پر گفتگو، کہا پودوں اور درختوں کے درمیان خوشگوار ماحول میں راحت محسوس کر رہا ہوں۔ مستقبل محفوظ بنانے کے لیے مل کر ماحولیاتی آلودگی کا مقابلہ کرنا ہوگا۔ سندھ اور وفاق کا مانسون اور موسمیاتی خطرات سے نمٹنے کے لیے تعاون بڑھانے پر اتفاق۔ وزیر اعلیٰ ہاؤس میں اجلاس، وفاقی وزیر مصدق ملک، چیئرمین NDMA انعام حیدر کی بھی شرکت۔ NDMA نے بریفنگ میں بتایا 15 جولائی سے 30 اگست تک معمول سے زیادہ گرمی، ہبس اور فعال مانسون کا امکان ہے۔
पंजाब में क्लाइमेट स्मार्ट वॉच और स्मोक तदारुक प्लान पर अमल दरामद तेज। पंजाब हुकूमत ने स्मोक के खतरात कम करने के लिए जदीद मॉनिटरिंग निज़ाम मुतारिफ करा दिया। सीनियर वजीर मरियम औरंगजेब ने बताया, फिजाई आलूदगी की बरवक्त निशानदेही और मौसर रद्द-ए-अमल यकीनी बनाया जाएगा। आलूदगी की रोकथाम के लिए जदीद डिजिटल मॉनिटरिंग निज़ाम फाल हो चुका। ग्रीन स्कूल प्रोग्राम के तहत स्कूलों में कूड़ेदान लगाए गए हैं। इंसदादे स्मोक के लिए मुतालिका इदारों में मौसर राब्तों को फरोग दिया गया। वजीर आला पंजाब मरियम नवाज का जिला खानेवाल में इलेक्ट्रो बस सर्विस का ऐलान। जिले के अरकान ने सूबाई असम्बली से मुलाकात में कहा, इलेक्ट्रो बस मियां चन्नू जिहानिया कबीरवाला के आवाम का हक है, कोई एहसान नहीं। सूबे भर के आवाम के लिए 1500 इलेक्ट्रो बसें ला रहे हैं। वजीर आला ने अरकान असम्बली के पेश करदा अवामी मसाइल के हल के लिए फौरी इक़दाम की हिदायत भी की। वजीर आला सुहेल आफरीदी ने खैबर पख्तूनख्वा ओपन वाई फाई का इफ्तिताह कर दिया। पेशावर के सरकारी अस्पतालों, पब्लिक ट्रांसपोर्ट के मकामात पर वाई फाई की सहूलत मुफ्त होगी। सुहेल आफरीदी का कहना है, पहले मरहले में पेशावर के अहम सरकारी मकामात पर मुफ्त इंटरनेट मिलेगा। अगले मरहले में मंसूबे को एबटाबाद, मर्दान, सवात, कोहाट तक तोसी दी जाएगी। नौजवान ई कॉमर्स की तरफ जा रहे हैं, जो खुशाइन है। सोशल मीडिया को महदूद करने के लिए इंटरनेट सुस्त करना काबिल मजम्मत है। आवाम को अपना हक छीनना होगा। महंगाई कम न की तो पूरे मुल्क में धरने देंगे। एम्बुलेंस के सिवा किसी को गुजरने की इजाजत नहीं होगी। अमीर जमात इस्लामी हाफिज नईमुर रहमान का लाहौर में महंगाई के खिलाफ मुजाहिरे से खिताब। कहा, आवाम के टैक्सों से मरियम नवाज की इश्तिहारी मुहिम चलती है। चंद 100 लोगों पर मुश्तमिल IPPs माफिया अवाम पर मुसल्लत है। तमाम हुकूमतों ने IPPs के साथ नाजायज मुआहिदे किए, वो मियाजा आवाम को भुगतना पड़ रहा है। हादसे के शिकार कार्गो तैयारे के अमले की तलाश जारी। लापता अमले की तलाश के लिए फिजाई बहरी वसाइल इस्तेमाल किए जा रहे हैं। हादसे की तहकीकात के लिए इस्लामाबाद से आने वाली टीम वापस चली गई। तहकीकाती टीम ने तैयारे के मेंटेनेंस रिकॉर्ड और दीगर दस्तावेज का जायजा लिया। समंदर से बरामद मलबे का भी मुआयना किया। जराये के मुताबिक टीम ने कहा, तैयारे का अब तक मिलने वाला मलबा तहकीकात के लिए नाकाफी है। इंजन और ब्लैक बॉक्स जैसे अहम अज्जा मिलने पर तहकीकाती टीम दोबारा आएगी। दौरे वेस्ट इंडीज की तैयारी के लिए पाकिस्तानी टेस्ट टीम का रावलपिंडी में तरबियती कैंप। कौमी खिलाड़ियों के दरमियान 2 रोजा इंटर स्क्वाड प्रैक्टिस मैच खेला जा रहा है। पाकिस्तानी टीम 25 जुलाई से वेस्ट इंडीज के खिलाफ 2 टेस्ट खेलेगी। और कौन कहता है कि मौत आई तो मर जाऊंगा, मैं तो दरिया हूँ समंदर में उतर जाऊंगा। मारूफ शायर और अदीब अहमद नदीम कासमी की आज 20वीं बरसी मनाई जा रही है। उर्दू अदब के लिए गिरा कदर खिदमात की एतराफ में अहमद नदीम कासमी को सदारती तमगा हुस्न कारकर्दगी, पाकिस्तान अकादमी अदबियात के लाइफ अचीवमेंट अवार्ड और सिविल एजाज सितारे इम्तियाज से नवाजा गया।